पंजाबी ड्रामे जी नई अपडेट में तव्हां सभिनी पहिरीं प्यारनि खे ख़ुशि आमदीद। अॼु रिव्यू करण वारा आहियूं मेगा सोप चैनल पंजाबी। दोस्तों जीअं तव्हां ॾिठो पोइ किस्तनि में रुंडे जो ऐं जाबर जो जहिड़ो मतिलबु हिकु ठहनि कोन था पाण में, ऐं इन में दोस्तों हिकु ग़लति ज़बान बि इस्तेमालु कई वई आहे। तव्हां ॾिठो हूंदो हाणे हिन ड्रामे में हिकु मतिलबु मेगा सोप सीरियल आहे, इन में गार गंद बि ॾिनी वञे थी, कुतो लूसी भड़वो मतिलबु अहिड़ियूं गारियूं बि ॾिनियूं वञनि पियूं। तव्हां ॾिठो त जीअं रुंडो ऐं जॾहिं जाबर पाण में विढ़िया त माना अहिड़ियूं गारियूं हिक ॿिए खे लफ़्ज़ ॾियणु शुरू थी विया। इन जो मक़सदु इहो आहे त हाणे वॾे मीडिया ते बि इहो कमु स्टार्ट थी वियो आहे, जंहिंमें जेको आहे न लूसी कुते जहिड़ा लफ़्ज़ मतिलबु आम थी विया आहिनि हाणे। न त अहिड़ी ज़बान इस्तेमालु ड्रामनि में नाहे कई वेंदी, बहरहाल हिन ड्रामे में कई वई आहे। इहो हिकु अफ़सोस आहे त असांजी सिंधी ॿोली खे कीअं यानी हिकु टारगेट कयो पियो वञे, सिंधी कल्चर खे, त असांजो कल्चर छा अहिड़ो आहे हाणे अहिड़ो माना गार गंद बि ॾिबी आहे। बहरहाल उहो पाण ॼाणनि हिन ड्रामे में इहे शयूं तव्हां बि नोट कयूं हुजो, तव्हां कमेंट सेक्शन में ज़रूरु ॿुधाइजो। ॿियो दोस्तों हाणे तव्हांखे मां ॿुधाईंदो हलां त तमामु जल्द जेको आहे इहे ॿई जाबर ऐं रुंडो ठही वेंदा ऐं चाकर खान जे लाइ मुसीबत बणिबा ई बणिबा, सांवल जे लाइ मुसीबत बणिबा। ऐं सांवल आहिस्ता आहिस्ता जेका कहाणी ॿुधाए थो चाकर खान खे, काफ़ी किस्तनि खां पोइ सम्झ अची वेंदी।